जोहार। डुवर्स तराई के समस्त आदिवासी अगुआ मन के, भाई बहन मन के और बार छोट सब कोई के और समस्त पश्चिम बंगाल में जितना भी हमारे आदिवासी युवा मन है, जे समाज के लेके काम करत हैं, उमन के मोर जोहार जनाते हुए रौरे मन के समक्ष कुछ विशेष बात रखे जात हूँ। तो रौरे मन से निवेदन है कि पूरा वीडियो के सुनने के लिए कोशिश करबा, ताकि कुछ एक तो अच्छा संदेश मुझे चाहत हूँ से रौरे मन ठिन पुगे सकी। हमरे जितना भी आदिवासी संगठन आहे, से संगठन मन विशेष करके अपन समाज के कैसे एक ठो दिशा दिखा सकब हर क्षेत्र में, चाहे वो शिक्षा के क्षेत्र है, एक रोजगार के क्षेत्र है, एक हाजिरी वृद्धि वाला मामला के लिए भी कुछ संगठन मन कार्यरत हैं। चाय बागान में जो हाजिरी वृद्धि वाला मामला है, ओकर बाद स्वायत्त शासन के लेके भी कुछ कुछ संगठन मन काम करत हैं। फिफ्थ शेड्यूल हो या सिक्स शेड्यूल हो, ओकर लेके काम करत हैं। जातिगत जनगणना के लेके भी कुछ काम करत हैं। कुछ रिलीजियस कॉलम, जे ट्राइबल मन के अलग से रिलीजियस कॉलम भी से के लेके काम करत हैं और बहुत सारा संगठन बना है जेमन students counselling and career guidance लेके काम करत हैं और कुछ संगठन बना है जे हमार जे जमीनी अधिकार है चाय बागान में, जे आदिवासी समाज जे इतना दिन से काम करत हैं चाय बागान में, उमन के लेके उमन के लैंड राइट्स के जे अधिकार है, जमीनी अधिकार से के लेके भी बहुत सारा संगठन काम करत है। और जब भी हमार समाज में कोनो दुष्कर्म होएला या हमार समाज के बहन बेटी मन सामाजिक न्याय के जरूरत होएला, तब हमरे सब समाज इकट्ठा होके मन के सामाजिक न्याय दिलाए के कोशिश करेला। तो हमरे कोशिश करत ही लागल ही। एकर संगे संगे सिर्फ समाज के अगुआ मन ही सिर्फ आगे आवल से नहीं हुई, त जितना भी समाज में है, आदिवासी समाज में जेमन सुनत है, उमन के भी महसूस करे के लगी कि सिर्फ अगुआ मन के कहल से नहीं हुई, हमरे के भी उमन के संगे संगे कंधा से कंधा मिला के आगे बढ़े के कर हमर ये दिशा निर्देश है या जे भी बात है, से बात मन के मान के चलल से समाज एक दिन एक अच्छा स्तर में, एक अच्छा जगह में पहुँचे के आशा करल जाएला। तो ये तो चलते रही, मतलब कि हमारे समाज में समस्या मन भी रहते रही और नौकरी के समस्या भी रही, क्योंकि जैसे टाइप के जनसंख्या वृद्धि हुआ थे और सरकार के नीति दिन प्रतिदिन रोजगार के लेके बदली होते जाते, एखन परमानेंट जॉब बहुत कम मात्रा में देखल जाते, कॉन्ट्रैक्चुअल बेसिस में ही ज़्यादा देखल जाते। तो इस सब चीज़ के देखते हुए हमारा आदिवासी समाज के पढ़ा लिखा युवा युवती मन है, लड़का लड़की मन है, मन का करबै, कहाँ जबै? अगर हमें सिक्स शेड्यूल के भी डिमांड करते और सिक्स शेड्यूल अगर मिल भी जाते, तभी भी सब कोई कर ही जे आर्थिक अवस्था है से बिल्कुल ही एकदम बढ़िया होइ छै, ई बात भी कहल नहीं जाते। काहे कि एगो चीज़ के हमरे के ध्यान देवे के लगी, सोचे के लगी, ये बात होला कि हमार समुदाय जो है, हमार आदिवासी समुदाय जो है, एकर सामुदायिक स्वावलंबन हमें समाज में कैसे लाने सकत? सामुदायिक स्वावलंबन माने हमरे सेल्फ रिलायंट हो जाए। शिकर लगिन शिक्षा, रोजगार, हाजिरी वृद्धि, सिक्स शेड्यूल मुद्दा, जातिगत जनगणना, धर्म column, students counselling, career guidance, land right, सामाजिक न्याय की बात के संगे संगे हम इनके एगो चीज के सोचे के लागी कि other than tribal community जे मन है, जे मन हमरे के जे मुद्दा है, से मुद्दा मन से कभी भी उमन के उतना मतलब नहीं रहेला, संपन्न संबंध नहीं रहेला। उमन विशेष करके उमन जे बिजनेस मॉडल होएला, जे बिजनेस मॉडल, व्यवसाय के जे मॉडल होएला, वो मॉडल के लिए चलेला। आप जैसन कहबो कि प्रत्येक संडे के या प्रत्येक बुधवार के का के प्रत्येक शुक्रवार के का जे भी बाजार हाट बैठेला, वो बाजार हाट में हमरे का चीज के देखेला? सब्जी मंडी देखेला, सब्जी मंडी देखेला। इधर जेमन अपन उगात हैं, से मन तो अपन उगाए के बेचत हैं ही और जेमन अपन उगाए नहीं सकत हैं, से मन होलसेलर से किन के लाए के भी बाजार करत हैं, बाजार लगाते हैं। तो ओकर में कुछ मसाला के दुकान देखेला, कुछ चावल के दुकान देखेला, कुछ दाल के दुकान देखेला, कुछ मछली के दुकान देखेला, कुछ मुर्गी के दुकान देखेला, कुछ मांस के दुकान देखेला और उसी तरह कपड़ा लत्ता के भी दुकान देखेला। तो ये जे। व्यवसाय है, से व्यवसाय नी चले कर बातें ना लगे। काहे कि हमरे जे समाज में रहेला, ये हमार जरूरत है के कपड़ा लत्ता हमार जरूरत है के, साग सब्जी हमार जरूरत है के, दाल चावल हमार जरूरत है के। तो अगर हमरे आदिवासी समाज जे जे मुद्दा मैं आगे कहलो, ओकर से हट के भी अगर ई सब चीज में भी अगर कंसंट्रेट करवाएं खुद के और कोशिश करवाएं, ई बिजनेस में कैसे टाइप के हमरे शुरुआत करब, ई बिजनेस के करे के लगिन का नॉलेज के जानकारी होवेला, तब जाके हमार समाज से एक तो इनफ्लो हुई, कैश के इनफ्लो हुई। अगर हमारे समाज के यही आदमी अगर बैठा थे साग सब्जी लेके, तो हमरे के भी एक तो टेंडेंसी रही कि चल, हमारा आदिवासी समाज के आदमी बैठे, चल उकर से दो चीज किनना। अगर चावल बिक्री करत हैं, दाल बिक्री करत हैं या मछली बिक्री करत हैं या खसी मीट बिक्री करत हैं या जूता चप्पल ही बिक्री करत हैं, ये चीज भी बिक्री करत है, तो हमरे जी देखिला कि एक तो जे जीवन यापन के लगे जे जरूरी है ना, जे हर सामान जेके कमोडिटी कहेला हमें, एफएमसीजी जगह कहें, ई सब कमोडिटी, ई सब गुड्स में अगर हमरे एंटर नहीं करा बिजनेस में आदिवासी समाज के लड़का लड़की मन, बोले वो सब चीज हमेशा दूसरा जाति मन ठिन ही सेंट्रलाइज्ड रही। तो हमरे के ई सब चीज के जाने, ई सब चीज के में शुरुआत करे के लगिन सामाजिक कार्य के ही दौरान, जब मैं अंडमान निकोबार एक बार जा रहा हूँ, जैसे घर में जातिगण जनगणना लेके हमारे ऑल इंडिया मीटिंग रहलक, तो वहाँ कुछ सामाजिक अगुआ मना है, जे मन गुजरात के है, वो मन भी आदिवासी है क्या, लेकिन वन के बोली तो गुजराती है वाला, चौधरी समुदाय से आवे मन। तो उमन हम इनके मोर से और हम इनके जे भी दूसरा दूसरा स्टेट से जा रहे हैं, से मन के कहना है कि बहुत सारा जो हमार मुद्दा है, से मुद्दा के संगे संगे हम इनके मतलब कि सप्लायर बने के लगी, मार्केट में सप्लायर बने के लगी। हमरे के ऊपर डिपेंडेंट हुई मार्केट, हमरे के ऊपर डिपेंडेंट हुई बहुत सारा चीज। अगर हमरे सप्लाई चेन के ब्रेक कर दो थी या रोक दो थी, होले प्रभावित हुई बहुत सारा चीज। होले का हुई कि हमरे बार्गेन करे सकब कोनो चीज के लेके। तो उसी टाइप के वहाँ के जो आदिवासी समुदाय है, जैसे गुजरात में वन जैसे खाद बनाए ना, खाद बना के ट्रेनिंग देवे ना, ओकर बाद में आम के ग्राफ्टिंग करे ना, जितना भी प्रकार के ग्राफ्टिंग होवेला, एखन एखन एक्चुअली ऑनलाइन में भी हमरे देखे सकेला कि जितना भी प्लांट होवेला, से के ग्राफ्टिंग करके ही एखन लगाल जाथे। ग्राफ्टिंग करल से का होल कि पेड़, मतलब कि जितना भी छोटका पेड़ रहल, से कम आयु में ही फल देवे के शुरू करेला और फल के क्वालिटी भी अच्छा होवेला। तो नर्सरी उद्योग होला, नर्सरी उद्योग भी हमरे आदिवासी जो है मन करे सकेला। ओकर में फूल के भी हो सकेला, प्लांट के भी हो सकेला और ऑल ओवर वेस्ट बंगाल या ऑल ओवर इंडिया भी हमें सप्लाई करे सकेला। जैसे लिज्जत पापड़ के रोरे मन अगर स्टोरी सुनबा वाले, गूगल में जाके देखे सकला, लिज्जत पापड़ के शुरुआत के सुनलक, महिला मनी शुरुआत कर रहे हैं, पांच जन या चार जन मिल के। एकर कैपिटल बहुत ही कम से शुरुआत कर रहे हैं, आज करोड़ों में है मन के पूंजी, मन के टर्नओवर करोड़ों में है। तो पापड़ बनाए, कभी भी नहीं सोच रहा है कि पापड़ के इतना होगी, लेकिन पापड़ तो हर कोई खाए ना। ऐसे टाइप के ये बाई प्रोडक्ट्स होवेला, जैसे दाल के बाई प्रोडक्ट्स होला कि चावल के बाई प्रोडक्ट्स होला, तो ये सब चीज़ के बनाए, छोटे छोटे घर में ही छोटका मशीन लगाए के स्टार्ट करे। तो ये सब चीज़ के लगे गुजरात के जे तरुण पटेल जी रहे, तो से कहलाए कि हमार आदिवासी मन पूरा देश में एक ठो मतलब कि लेबर क्लास टाइप के आही। हमरे दूसरा स्टेट में जाइला, माइग्रेटेड लेबर बन के वहाँ जाके लेबर काम करेला, लेकिन हमरे कब ई सब चीज़ में कंसंट्रेट करब कि हमरे के अपन एक छोटा मोटा व्यवसाय रही। अगर जमीन है या जमीन नखे वाले भी, सरकार से लीज में जमीन ली के भी ओकर में खेती बाड़ी करल जा सकेला। काहे कि एगन ग्रीन हाउस गैसेस ज़्यादा बने के चलते जो ग्लोबल वार्मिंग है, एकर चलते एखन गवर्नमेंट के पॉलिसी भी है कि उठो, अगर केओ ऐसे कोनो एनजीओ या ऐसे कोनो संगठन जमीन में अगर कुछ लगाए के चाहें, प्लांट लगाए के चाहें या खेती बाड़ी करे के चाहें, तो ओके भी सरकार लीज जल्दी दी देवत है, जे वेस्ट लैंड मन है से मन के। तो ई सब चीज़ में भी करल जा सकेला, काहे कि काफ़ी अच्छा एक ठो इनकम आवेला। नर्सरी उद्योग, पापड़ बनाए के कहलो, जैसे अचार बनाए के, वहाँ पे गुजरात में कहना कि अगर क्यों महिला संगठन है या पुरुष मन भी अगर इच्छुक है, तो कुछ भी उमन ट्रेनिंग लेवे के लिए चाहे ना, तो हमरे गुजरात में उमन के सिर्फ आवे के लगे अपन टिकट में। कैसे आवे के लगी? अहमदाबाद एक्सप्रेस में चढ़ के स्टेशन के नाम मन मैं अपन कांटेक्ट नंबर मन बताए देबो और मोर से जोगाजोग करके अगर कोनो भी लड़का लड़की जे मन इंटरेस्टेड आहे जावा होले गुजरात में, उमन के रहे कर व्यवस्था फ्री में रही, खाए के व्यवस्था फ्री में रही, उमन के ट्रेनिंग के व्यवस्था फ्री में रही और उमन के सिर्फ आवे जाए के खर्चा उठाए के लगी। तो अगर मैं जे जे चीज कहत हूँ, ऐसी चीज में से कुछ में भी अगर आदिवासी समुदाय इंटरेस्टेड है, युवा युवती मन, और एके शुरुआत करे के चाहे ना होले, जैसे खाद बनाए, वर्मी कंपोस्ट जे के कहे, खाद बनाए के उमन अगर ट्रेनिंग लेके अपन इलाका में आके खाद बनाते हैं, लेकिन वर्मी कंपोस्ट ऑनलाइन में भी बिक्री होला, ऑफलाइन तो बिक्री होला, ऑनलाइन भी बिक्री होला। जैसे आम की ग्राफ्टिंग होला और भी अदर अदर जे मन प्लांट है, ओकर ग्राफ्टिंग कर भी वहाँ आप सिखा पाए। उमन के कहना एक ही चीज है, तुहिन अगर ट्रेनिंग लगी ना आवा था भले 20, कम से कम 20 दिन हाथ में टाइम लेके आवा, एक महीना हाथ में टाइम लेके आवा या 15 दिन हाथ में टाइम लेके आवा और स्पेशली का चीज में ट्रेनिंग लेवा, सीख के अगर हम इनके आके बतावा हल, हम इनके उस ओहे किसान मन तो इनके राइक तो आप उहे तो इन खावा पीबा और ट्रेनिंग करबा, प्रैक्टिकल काम करबा, सीख के जावा, ओकर बाद में अपन स्टेट में जाके वो चीज के फिर लागू करबा। तो लागू करल से का हुई? वो रोजगार तो शुरुआत हुई हुआ, ओकर से तुहिन व्यवसाय के आगे बढ़ा सकता। तो खाद बनाए कर एक ट्रेनिंग के बात कर लो या आम के ग्राफ्टिंग करे अगर सीखे चाहता होले, गुजरात में जाके वेराइटीज आम हो अलग अलग, अगर ग्राफ्टिंग कैसे करें, कितना हाइट वाला ग्राफ्टिंग करें ना, कितना दिन तक कितना पानी देवे के लगेला, हाँ, और का चीज रख रखाव के लगिन, सब कुछ के ट्रेनिंग देवे। नर्सरी उद्योग में अगर केहू इंटरेस्टेड है, युवा युवती मन नर्सरी उद्योग में फिर वहाँ जाके ट्रेनिंग ले सकेना। पापड़ बनाए में अगर महिला मन इंटरेस्टेड है वाले, पापड़ बनाए के रहलाक, अचार बनाए के रहलाक, ओकर में लेवे सकेना ट्रेनिंग। जैसे कपड़ा उद्योग होला, कपड़ा उद्योग जे सूरत है कि सबसे बड़का इंडिया में मार्केट है कि सूरत कपड़ा के, वहाँ बहुत सारा मिल बना है जहाँ एक ठो कपड़ा साड़ी का है जाल से 20-25 रुपया से शुरू हो जाला एक ठो साड़ी बन के निकलेला, लेकिन ओकर में कारीगरी होते होते ही वो साड़ी के प्राइस तो हाई होते जाएला। तो जे मिल से कपड़ा निकले तो 20 रुपया टाइप के ही निकल जाएला उन्हें, 20 रुपया, 25 रुपया में। तो ओकर कारीगरी भी अगर केहू सीखे चाहत है, का कारीगरी होवेला, साड़ी किसिम किसिम टाइप के बनेला, एम्ब्रॉयडरी होवेला, तो कुछ ओकर में स्टोन के काम होवेला, वो सब काम भी अगर सीखे चाहता है होले भी, सूरत में भी आदिवासी समुदाय है जवन शामिल मिल के आ ही लास्ट ईयर, उमन भी कही है कि तू इनके अगर आदिवासी समुदाय से अगर केहू इंटरेस्टेड है होले, यहाँ आवक कहाँ हमरे के यहाँ रह के उमन काम सीखबे, काम सीखे के बाद में ये चीज के उमन अपन जगन कर सकें। अगर कपड़ा के व्यवसाय जैसे अगर करे चाहते हैं होले, उन्हें से सीख के आए के साड़ी के जैसे वहाँ से मंगाए के होलसेल में इमन हिया फिनिशिंग दी के साड़ी के भी बेच सकेना। एक तो ओल होला या जे प्रकार के भी कपड़ा के टेलरिंग होला या डिजाइनिंग होला, ओकर ट्रेनिंग लेवे चाहन तो वो भी ट्रेनिंग देवे के लिए मन इच्छुक है। या गराज के काम होला या पुराने कार के रीसेलिंग कैसे करे ना, उ सब क्षेत्र में भी आदिवासी युवा मन के आवे के चाही, काहे कि जब तक हमरे नहीं आवब तो हमार जगह के दूसरा कोई फिल करबे और हमर जे पैसा तो है, सॉरी, हमर जे पैसा तो है, हमर जे इनकम है, से तो चैनल आउट होई के उमन ठिन जाते रही। जैसे दूध के व्यवसाय, अगर दूध के व्यवसाय के करे के चाहना या पशुपालन के करे के चाहना, तो उकर लगिन भी हुअन कहे हैं कि ऐसे गांव में हमें रखब जहाँ पशुपालन करे ना या तो दूध के व्यवसाय करें। जैसे लास्ट टाइम ही हम जा रहे खाने देख रही, एक दिन में 1 लाख लीटर दूध भी पैदा करत है उमन, उमन के अच्छा क्वालिटी के गाय, अच्छा ब्रीड के गाय देवल जाथे और उमन वहाँ से जब तक गाय बच्चा दे के दूध नहीं देवत है, तब तक उमन से कोनो इंटरेस्ट लेवल नहीं जाला। गाय देवे के बाद में सिर्फ 40,000 में गाय दी के तो शुरुआत हुई जाला मन के ये। तो दूध के पालन व्यवसाय देख लिया हमीन, तो काफ़ी संख्या में दूध के व्यवसाय में आवे के बाद आर्थिक अवस्था बहुत अच्छा है वहाँ के आदिवासी मन के। वहाँ के आदिवासी खुद कहन कि हम इनके यहाँ गुजरात में जो गांव में हम जा रहे, 20 साल से हो गया, केकरो घरे साइकिल नहीं देखल हमरे, या तो बाइक, मोटरसाइकिल या कार ही है। प्राय किसान मन के घर में तो 15-16 लाख के कारें देख ली और एक एक तो नर्सरी के जे मन मालिक रहे हैं आदिवासी मन से मन के तो 1.5 करोड़ तक के भी घर देख लिया मैं, ऑटोमेटिक सब कुछ। तो ये सब संभव होएला एक तो लगातार प्रयास से और उमन सही दिशा में काम करत है। गुजरात के जो आदिवासी मन जेमन ये का कहना खेती बाड़ी में है उमन और दूध में जेमन है, उमन पूरा सूरत के जो मार्केट है से इमन के ऊपर में डिपेंड करेला। इमन अगर एक दिन सप्लाई बंद कर देवल से सरकार बाध्य हो जाए उमन से निगोशिएट करे लगे, काले बंद करे, तो इनके स्ट्राइक के खोल देवा, तो इनके का समस्या है, तो इनके का चीज दरकार है। तो जब भी इलेक्शन आवेला, उमन के डेवलपमेंट के लगे उमन इस टाइप के कारण के हम इनके ये चीज लागे, नहीं तो हम अनाज के ये चीज सप्लाई बंद कर दो, या तो दाल के सप्लाई बंद कर दो, या सब्जी का सप्लाई बंद कर दो, या दूध के सप्लाई। तो मन जितना संगठन संगठित रूप से रहे ना समाज के आदमी ना, उमन बिजनेस भी करत है और गवर्नमेंट से अपन अपन जे भी काम करा के से डिमांड करके काम भी करवा सकत है। तो पशुपालन के बाद में ड्रैगन फ्रूट की खेती। ड्रैगन फ्रूट काफी अच्छा फल है के ये हमारे शरीर में खून के मात्रा के बढ़ाएला और हीमोग्लोबिन के मात्रा अच्छा रहेला। ड्रैगन फ्रूट के काफी अच्छा कीमत भी है। केजी में कहीं 500 भी मिलेला, कहीं 400, 450 में भी मिलेला। और मैं खुद ड्रैगन फ्रूट और मैंगो के कुछ ग्राफ्टिंग लाइन रहो जेके मैं खुद अपन बारी में लगा लो, तो काफी अच्छा रिजल्ट आवत है। फल तो भले नहीं आवत है, 3 साल में फल आवेला, लेकिन जहाँ हमरे जाए रही ड्रैगन फ्रूट के जो खेती करलक से बताला कि ओकर 3 बीघा में खेती रहलक ना, 2 बीघा में खेती रहलक, 3 बीघा, सॉरी, 2 बीघा में खेती रहलक। वो 2 बीघा की खेती में और ड्रैगन फ्रूट से ओकर नेट इनकम जो आवत हलक तो 3.5 लाख रुपया आवत हलक सालाना, सिर्फ 2 बीघा से। और नेट ड्रैगन फ्रूट के खेती में कोनो ऐसन टाइप के देख रेख करे के नहीं लगेला ज़्यादा। एक बार लगाए के बाद में ओके पानी के भी ज़्यादा मात्रा दरकार नहीं लगेला और 25 साल तक वो जो प्लांट है से आराम से फल देवेला। 25 साल के बाद में कोई अपरूटिंग करके ओकर में नया लगाए के बात कहना है। ओकर संगे संगे हमीन देख ली, वहाँ गन्ना की खेती बहुत ज़्यादा आवेला। गन्ना की खेती से गन्ना के जो बाई प्रोडक्ट होवेला, जैसे चीनी बनेला, गुड़ बने के देख ली हमीन। गुड़ बने के प्रोसेस पूरा देख ली वहाँ। अगर केहू गुड़ बनाए के चाहेला, गुड़ के ट्रेनिंग लेवे सकेन, ई बात भी कहला है। हमीन गुड़ के ट्रेनिंग बनाए के ट्रेनिंग दो आप, मतलब कि ईख के गुड़ जेके कहना कतारी के गुड़, तो ओकर में भी ज़्यादा खर्चा नहीं दिखले। हमें देखले कि 15 लाख के एक ठो इन्वेस्टमेंट रहेला से सरकार भी सब्सिडी में दी देवेला वहाँ लोन। यहाँ भी पश्चिम बंगाल में भी हमरा अगर कोशिश करे बोले, सब्सिडी में हमरे के लोन मिले सकेला। तो गुड़ बना सकेला हमरे, गुड़ बना के मार्केट में बेच सके। तो जे लेडी रहलक, आदिवासी लेडी रहलक, तो ओकर से हमरे पूछली कि रौरी के बिजनेस कितना साल से करा था, तो 5-6 साल से करा थी। तो सालाना तो इनके का खर्चा पड़ेल या का नेट इनकम हो जाए? तो मन कहला कि सालाना हम इनके तो साल भर नहीं चलल गुड़ के ये खेती में जब कटाई हुई जाएला, ओकर बाद में हमें लाने ला, हमार जे भी वर्कर मन है से मन मध्य प्रदेश से, राजस्थान से आ जाए ना और वन काम करें 3 से 4 महीना, ओकर बाद फिर काम बंद हो जाए, फिर खेती में जाके फिर रोपाई उपाई होएला और बाकी उमन रॉ मटेरियल्स मन किन के भी आए ना गन्ना उन्ना तो बनाए ना, तो 5 से 5.25 लाख रुपया ओकर 3-4 महीना में ही ओकर अच्छा खासा एक प्रॉफिट आ जाएला। एक और काफ़ी ज़्यादा मात्रा में उमन के प्रोडक्शन है। गुड़ बनाए के हो गेलक, ओकर बाद स्क्रैप के बिजनेस हो गेलक। तो ऐसन टाइप से आगामी 13, 14, 15 जनवरी में आदिवासी एकता परिषद है, ओकर तो राष्ट्रीय सम्मेलन होएला। तो ये राष्ट्रीय सम्मेलन ई बार महाराष्ट्र में हो गया थे, नंदुरबार एक ठो जगह है। तो जब भी हावड़ा से अगर कोनो ट्रेन धरत है अहमदाबाद के लगिन होले नंदुरबार पड़ेला और ओकर बाद बारडोली पड़ेला। तो बारडोली तो चल जाए गुजरात में और नंदुरबार पड़ेला महाराष्ट्र में। तो नंदुरबार में एक बार ये एकता परिषद के प्रोग्राम है। तो वो एकता परिषद के प्रोग्राम के एक महीना पहले, मतलब 13-14 जनवरी के एक महीना पहले या 20 दिन पहले या 15 दिन पहले, जैसन सुविधा अनुसार अगर कोनो लड़का लड़की, युवा युवती मन जे मन इंटरेस्टेड हैं कुछ सीखे के लगिन, जैसे टाइप के मैं एगो नमूना देवत हूँ, एग्जाम्पल देवत हूँ कि हमार डुअर से या बाकी जगहों से जब लेबर के रूप में आदिवासी मन जब काम करे के लिए निकल रहे केरल बटे, तब हुआ जाके मन अच्छा प्लम्बर के काम सीख के आल है या कंस्ट्रक्शन में मिस्त्री के काम सीख के आल है और केहू काउंसिल वायरिंग के काम सीख के आल है, केहू वाल पुट्टी के काम सीख के आल है। तो आज हमरे डुअर्स में देखे के चाहत ही आदिवासी में बहुत सारा लड़का मना है जेमन। ये सब काम के आज के धाई के रहे के उकर से मन के एक इनकम आवत है। तो आज मन बाहर गेला, काम के प्रैक्टिकल रूप में कर लें, तभी जाके आज उकर में पारंगत हासिल करके आज मन करत है। यही टाइप के जैसे खेती बाड़ी के काम होलक या खाद बनाए के काम होलक, ग्राफ्टिंग के काम होलक, नर्सरी उद्योग होलक, पापड़ अचार बनाए के होलक, कपड़ा उद्योग के से संबंधित होलक, दूध के व्यवसाय होला या पशुपालन होलक या ड्रैगन फ्रूट की खेती या जे कुछ कर भी खेती और भी बहुत सारा है जे शायद मैं एखन मोठी नहीं आवत है मन में बात, तो मैं नहीं कह सकत हूँ। लेकिन जे भी चीज में इंटरेस्टेड है, अगर कोनो आदिवासी समुदाय ग्रुप में कम से कम 5 जन जाए चाहे ना, चाहे युवा हो या युवती हो, तो मैं धीरज भगत, जे मैं नागरकटा के रेको एक सामाजिक कार्यकर्ता है को, गुजरात में जे समाज है से समाज से मैं संपर्क में रहो ना और मैं खुद जाए के बीते साल जाए के हूँ। मोर पत्नी, मोर और एक भतीजी जाए के आके हमारे देख के आली और काची अच्छा अनुभव रहा कि वहाँ से आवे के बाद में एक तो मन आला कि मोर भी जे खेत है उकर में मैं खेती करबो और रिजल्ट आवे के समय लगेला, पेशेंस रखे के लगेला और कंसिस्टेंसी भी रखे के लगेला कोनो चीज लेके। क्या कि कोनो भी धंधा करवा या कोनो भी बिजनेस करवा तो एक बार में फल नहीं आवेला, उतार चढ़ाव आवेला। हमरे के ओकर में कंसिस्टेंसी रखे के लगी। पहली बात तो सीख के आवे के लगी, सीख के आवल से गलती होवे के चांसेस कमती रहे। तो मोर से तरुण पटेल जी काल बतियाले फोन में और कहला कि एक तो नवंबर महीना में प्रोग्राम होवत है, तो नवंबर महीना के प्रोग्राम में उमन के बारडोली में जे संगठन है चौधरी समाज के, तो उमन भी हुआ ट्रेड फेयर लगाते हैं, आदिवासी ट्रेड फेयर। तो आदिवासी ट्रेड फेयर में बहुत सारा वहाँ दुकान हुई, हैंडीक्राफ्ट्स की चीज़ मन उमन वहाँ डिस्प्ले करावे और वहाँ बिक्री भी हुई और नया नया चीज़ वहाँ देखे सके ना कैसे बनेल। और 14-15 के अगर नवंबर में नहीं जा सकता है क्योंकि बहुत काफ़ी सामने हो जाते हैं, रिजर्वेशन अगर मिल जाता तो केवल जाल से यहाँ से हावड़ा जाके लगेला, हावड़ा से अहमदाबाद एक्सप्रेस से रात 11 बजे अहमदाबाद एक्सप्रेस से जाके बारडोली एक स्टेशन होवेला, बारडोली स्टेशन में उतरे के लगेला। वहाँ और जो तरुण पटेल जी है वो अपन गाड़ी के भेज देवे, वहाँ से पिकअप करके लेके जी और जे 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 चीज में जे सेक्टर में ट्रेनिंग लेवे के चाहला, जे जे नाम मैं कहलो अलग अलग सेक्टर, जैसे खाद बनाए, आम की ग्राफ्टिंग होलक, नर्सरी उद्योग होलक, पापड़ बनाए, अचार बनाए, कपड़ा के लेकिन उद्योग में अगर क्यों इंटरेस्टेड है, जैसे एखन हमरे देखे के जाकत है कि डुअर्स में आदिवासी ट्रेडिशनल जो ड्रेस होला से काफ़ी चलन हो जाए, काफ़ी सारा दुकान भी खुले, बहुत अच्छी बात है कि तो ये एक तो शुरुआत होलक। जैसे मैं खुद भी